सबसे पहले अपना पूरा भोजपुरिया समाज के हाँ प्रणाम करतनी। आज हमार दुगोला हमार सबसे छोट गुरु भाई आय हाय हाय संदीप लाल सागर जी आय हाय हाय आज उनके से बावे। हाँ इनकरा बात केहू चले ना भाई। हमारा गुरु जी के सबसे जरा के कहल जाला कि अनुज पेट पछुआ चेला ये पेट दुलरुआ चेला इहे एगो भ हाँ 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 ओकरा बात केहू चेला ना भई। मैं अइला से रहला से होटल में रह के चल गेला से जहानाबाद ले। मगर राजू बाबा प्रगति कैले बा यह हिलावत बाप रे बाप। अरे बाप रे बाप। एगो बात कहल बा राजू बाबा हाँ कि ये बकुला का लौला डीठ हाँ यहाँ कतना जाल खसकली पीठ यहाँ मैं लोग के पार हो गईल। हाँ तभी अब अइला। हमार सबसे छोट गुरु भाई आइल बा हाँ कि हमहू भैया के कुछ बोल के पार हो जाई। हाँ तो हो जबुआ चाही चाहे एगो कलकार के मतलब इहे होला। हाँ केहू के ऊपर हो गए तो रोटी पर लात एगो ऊपर होके कलकार चाहिए। के सपोर्ट करके ओकरा के आगे बढ़ा दी। वाह ते बड़ा फटाफट वायरल भोजपुरी के माध्यम से हमने दोनों भाई के दुगोला जा रहल बा। हाँ हम आशा ना पूरा विश्वास करब कि रउआ सबके स्नेह प्यार हमने दोनों भाई के मिली। वाह वाह चला वाह। आहा हा एगो लइका एगो लइका एक कलयुग के माहौल देख के कहलस का जौना घरी राजू बाबा पीडीआर जी शादी बियाह होता लोग कहते क्या हाँ हाँ हमारा पतोह के मुंह केहू देख ली केहू देख ली हमारा पतोह के मुंह केहू नहीं देखले आज तक। आऊ पतोह भीतर भीतर कितना लोग के दिखा देले बिया रील बना के वायरल बिया। मुहावा मुहावे बाबू गलती ना नू हां प्रिया गलती बहुत बुझो काजी कितना लोग ए बरा 100 में 95%। हां छोकरी ए बरा हम देखत ना रील बनावत सो लोग रील बनावता ई के हई के हई आ तब फलना जी के बेटी हई आहा का करतारी का हई आ त रील बना के कमर हिला के वायरल बारी है घरी काजी यही पे एगो गाना हम गौले बानी। हां आ बाबू आओ अतना ही ना एगो हौ हई सोमिया पोखरेल आई बाल ओकरो कहला देले भी हई चांदा पांडे गोल पे सोना पांडे और नेपाल के हिया सोमिया पोखरेल वही जगह वही चांदा पांडे हमारा गुरु भाई खेसारी के अपना हाथ पर टैटू बनवा के कहते कि हम आपसे प्रेम करते हैं। उ तो हाथे पे बनवा लेबे कितना तो छातीए पे बनवा लेले बड़ी सब। प्रेम हूँ ना हो ना प्रेम प्रेम के ना होला ना होला कजी हां जी अब हम टाइटू बनवाला से कहू प्रेम करी ना हायो प्रियो तो बनवाई आगे बढ़े के प्रयास हवे आवे वाला दिन में इहे सब देख के हम गाना गौले बानी ये अपना पेट पे बनवाई कि अरे नाम लिखवा वाले पिया दिल पपतर की हई जौन दिल बा दिलवा हई ई कोमल हो लोग यहू पर दिल नाम लिखवा के देखावत कि देखिए देखी पवन सर अरे खेसारी सर अरे आपका नाम लिखवाए हैं। ई तो दिले पे बनौले भी है कितना तो जागे पे बना आहा बबुआ कि अरे नाम लिखवाले बिया दिल पपतर की नाम लिखवाले बिया दिल पपतर की आ नाम लिखवैला के बाद करत का बड़ी का तो कमर हिलावतिया ढील पप कमर हिलावतिया रील पपतर की कमर हिलावतिया रील पपतर की नाम लिखवाले बिया दिल पपतर की नाम लिखवाले बिया दिल पपतर की नाम लिखवाले बिया दिल पपतर की। हम तो एगो दूगो यूट्यूब पर वीडियो देखनी है हां और कौन है सोना पांडे हो सोना पांडे तूफानिया के बाद देखावतिया
कि देखिए आप हमारे यहाँ रहते हैं, जोरे तोरा बहिनी का लकड़ी करो। हाँ बबुआ, तो कमर हिलावती या ढील पप, कमर हिलावती या ढील पप तरकी, कमर हिलावती या ढील पप तरकी। चलेली डहरिया त नदी बीच नैया हिलोर मारे, चले तू डहरिया त नदी बीच नैया हिलोर मारे, हिलोर मारे। कारी हैया ए गोरी हिलोर मारे, कारी हैया ए गोरी हिलोर मारे। कमर हिलावती या ढील पप हाँ हाँ पिनिया जी। कमर हिलावती या ढील पप तरकी। भाई हमर कहले हाँ संदीप जी हाँ कि भैया जंग हिलावत तनी ओंग हिला के देखई ह। रे मर्दवा ना बबुआ तू जब ना क्लास में पढ़ता रहो। पढ़ाई करता रह, हाँ ओकर हम हेडमास्टर हई। वो महिला के बाद हमनी के गिर जाई दहिए तू ध्यान द। लइकवा कहता का देख के कमर तहार भइल बानी पागल। भइल बानी पागल हो, भइल बानी पागल, भइल बानी पागल हो, भइल बानी पागल। आहा हई देख हई देखो मंडकनी के और डंगास के देखो। सत कहतानी दिल तोहरे से लागल। तोहरे से लागल दिल, तोहरे से लागल, तोहरे से लागल दिल, तोहरे से लागल। मोदी जी आहा धन है मोदी जी। आज मोदी जी के देन ह हाँ कि बड़ा पूरा ही कंपनी हतला ब्रांड भइल बिया। हाँ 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 तोहरे कमरिया पर दिल भइल पागल। दिल भइल पागल हो, दिल भइल पागल, दिल भइल पागल हो, दिल भइल पागल। आ नाचे के बात कइल ह हाँ आई एम ठोक विक्रेता। सत कहतानी दिल तोहरे तोहरे से लागल दिल, तोहरे से लागल, तोहरे से लागल दिल, तोहरे से लागल। ए राजू बाबा ध्यान दो ये ना छो। आ जहाँ तू हमरा के मिले के बोलावत तारू हाँ पता बाबू कौन जगह ह? कौन जगह हो? राजू बाबा मिले के बोलावतिया मिल पतर की। मिले के बोलावतिया मिल पप तरकी, मिले के बोलावतिया मिल पतर की। हाँ आहा आहा आगे लनू ई हमार भाव ह हाँ आगे अपना औकात ना को। तो कमर हिलावती कमर हिलावती या ढील पप तरकी, कमर हिलावती या ढील पप तरकी। प्यारी हो रे सा देखे दा हमके, जय हो। प्यारी हो रे सा देखे दा हमके। यातायात में देरी न लागी, यातायात में देरी न लागी। जैसे घोड़ा के रेस देश तनी देखे दा हमके, प्यारी हो रे सा देखे दा हमके। कमर हिलावती या ढील पप तरकी, कमर हिलावती या ढील पप तरकी। राजू बाबा ए, ढेर लोग जानले के पंकजपुरी खाली निर्गुण भजन गावेला ना, हम सब में के जानी ले। हाँ लइका बाबरी कहता का केतना ले करी तहरा रूप के बड़ाई। रूप के बड़ाई हो, रूप के बड़ाई, रूप के बड़ाई हो, रूप के बड़ाई। आहा राजू बाबा हे पीड़िया कितना ले कही आज जेकरा माध्यम से हाँ हे फटाफट वायरल भोजपुरी में हमरा छापरा सिवान गोपालगंज के हाँ हमरा छापरा सिवान गोपालगंज के हाँ एबरा हर कलाकार लोग हाँ मार्केट में हिट होता। हाँ तो ये हमरा राजू बाबा के देन है। जय हो हिंगा बन रह बाग बन रह। गजब
गजब बनवले भगवान जी गोरानी गजबे गोराई हो गजबे गोराई गजबे गोराई हो गजबे गोराई आ हम पता बा कहाँ मरिले कहाँ? संदीप, हमारे बारे में जानता रहो गजबे सजवले बिया हिल के पत्थर की गजबे सजल बिया हिल के पतर की मरतानी हम तोरा हिल पत्थर की ई मोदी देखनी हनु राजू बाबा तारा से बेसी हम हिलाइले का बबुआ तो कमर हिलावतिया दी हमारा हिलावतिया हिल पतर की हमारा हिलावतिया हिल पतर की संदीप बाबू ई पहिलका मुकाबला ह एकरा बाद फिर भेंट होई कहे के बाद का कहे के बा हमारा बलिया जिला में लोग पहले गावत रहल का गिरु न झूम खोलू न रे कहमरिया हम विदेशा जइबे ना झुन झुन खोलू ना रे के मड़िया हम विदेशवा जइबे ना हम विदेशा जइबे ना हम विदेशा जइबे ना हम विदेशवा जइबे ना हम विदेशवा जइबे ना गिरु न झूम खोलू न रे कहमरिया हम विदेशा झुन झुन खोलू ना रे के मड़िया हम विदेशवा जइबे ना यही न कह चलो बोलो कि सीताराम बोलू रे पागल मानावा तोहरो कामावा बनी है ना सीताराम बोलू रे पागल मनवा तोहर कमवा बनी है ना तोहरो कामावा बनी है ना तोहरो कामावा बनी है ना तोहर कमवा बनी है ना तोहर कमवा बनी है ना सीताराम बोलू रे पागल मानावा तोहरो कामावा बनी है ना सीताराम बोलू रे पागल मनवा तोहर कमवा बनी है ना सीताराम बोलू रे पागल मानावा तोहरो कामावा बनी है सीताराम बोलू रे पागल मनवा तोहर कमवा बनी है ना सीताराम बोलू रे पागल मनवा जय हो कमवा बनी है ना अगर हमने दोनों भाई से कोनो एक दू गोला में गलती भइल होई तो हमनी के क्षमा चाहब जा रोलो माफी मांग ले लोग